सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 17 सांसद के देल गेल संसद रत्न पुरस्कार। पीएसएलवी 661 मिशन हो गेल फेल, कक्षा तक न पहुंच सकल। देश के सभे पंचायत में 2029 तक पैक्स स्थापित कर देवल जाए। माफिया संजय मुखिया आखिरकार स्वीकारल कि ऊ 12 बच्छर तक परीक्षा के सभे प्रश्न पत्र लीक कर हल। मणिपुर में 350 उग्रवादी के पुलिस कैलक गिरफ्तार। बाढ़ में होमगार्ड के तैयारी करित 5 लइकन गंगा में डूब गेलन, 2 लइकन के हो गेल मौत। नेता आरसीपी सिंह आखिरकार थकल हारल जनसुराज पार्टी में हो गेलन शामिल। हैदराबाद में गुलजार हाउस में आग लगे से 8 लइकन समेत 17 आदमी के है मौत के खबर। खबर ये भी है कि 17 एक के परिवार से हलन। पोप लियो 14वां पोप के रूप में लेलन शपथ। ब्रिटेन के कुल 19वां बेर कैलन एवरेस्ट फतह। आतंकी सैफुल्ला के पाकिस्तान में बीच सड़क पर गोली मार के कर देवल गई हत्या। यूक्रेन शहर पर रूस 273 गो ड्रोन से कैलक हमला। ब्राजील में दुनिया के सबला ऊंचगर रिहायशी इमारत बन रहा है, जे 154 मंजिल है। बोध गया में निकालल गई पंचशील यात्रा। गया से चेन्नई चले वाला साप्ताहिक ट्रेन में भीड़ इतना हो गए कि सैकड़ों आदमी स्टेशने पर छूट गलन। डोभी में एगो ऑटो में बनल तहखाना से 288 केन बियर पुलिस कैलक बरामद। आओ अब कुछ खेल के समाचार। आईपीएल अंक तालिका में बेंगलुरु सबला उपरे। कल राजस्थान के हरा के पंजाब प्ले ऑफ के करीब पहुंच गलक, तब उन्हें गुजरात टाइटंस दिल्ली कैपिटल के हरा के प्ले आउट में अपन जगह बना लेलक। खेलो इंडिया में ई बच्छर आउ खेल जोड़ल जा सके है। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार के 17 जिला में आज हो बरस सका है पानी, ठनक सका है ठनका, एकरा से बचथिन। चले चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।